नतिया दो गालावा हो करिया बा ना मुंह देखे लायक ना कुछ करे लायक काची पे उतान बा हम समझ ना उतान कौन चीज पे बा हो आ हम तो चल रही गनी केहू तो जनी के बढ़िया घर दुआर बा लेकिन घरवा दुआर क्या करैला हो हां चप्पल टूटत हमरा के मत देखाव हट यार हम देखो का सुनी मैं माई बाबू देखती का करे जाजिल बिल रे का करेल बनी का करे के मालूम के करले पूछ के जातड़ी तू काची पे कर हगल पे खा के रे मुंह पे कर होने से ना जनो तब छोड़ ना तो सोच लिए बरा पर देख छोड़ ना तो देख लियो छोड़ चल हम जब करियो तो हम ना जा मांगा अपन मुंह नहीं खा देखो तारा पर इतना दिन रही गनी वो समझता का तो का भले रे ना तोरा के घरे माई बोलती है ना बाबू बोलता ना हम बोलते तो कौन काम दुख तोरा से बारे करियो तोरा से दुख बन तोर मुंह तो ऐसे ना बा आ सुअर लेखा मुंह बा माने अरे सुन हाथ ना से करिए ना नहीं हाथ रहले एडजस्ट कर रहनी हो जाने का हम जिंदगी में दुख लिखाई जान मुझे कोरा फोरे हम बेच अच्छा सुन जाय दे जॉन भइल तो का सुनी तोर बात तू काची हो कम सुनी ढेर सुनी छोड़ ना देख लिए ना जाई तो ना जाई सुन के गने कर मैं गांव देखता कि नहीं का देखी ना इतना दिन सरहनी अंदर तो नहीं के नाम जानत लो अब दी सब के जानी ओ बताए हम तो करिया केकर मरद मेहर करिया नहीं खसरे तो कौन पी के तो दिन वाला घर में 1 रुपया ना रही सब्जी तीन के खाली पियत रही हां रात भर नचने के नाच देखत रहा पियत रहा तो वो समझत रहा का लेकिन कुछ बोलता घर में बियाह पर तो नाच पी ना मुंह ले जाके मर जाओ धिया जा छोड़ ना तो सोच लियो बेगो फाड़ी तो मार के तार मुंह बना देबे ही से माने जाइबी ना हां जाइब रे तो लिख ले है बेरा का लिख बेटा अगर लिख ले के अब नहीं खियावे के अरे हम खुद लात ना डाल थूकम ना तोर मुंह पर मर्जी इतना तो ये सही रही थे छुटकी जब ये का छोटा को ये क्या बात है जी चुप हो जाए जेगा बाप माई मर गए हम मर गए रहती तो कुपुत दूर हो गए रही तो पागल है क्या देखी दीदी जी ऐसे ना कहल जाला समझनी हम बानी नु अब जिंदगी में कौन चीज के सुख नहीं है कौन चीज के कमी हो गल बाटे आ का बोलबे इतना काहे रो तनी पैदल आओ तनी जी अरे का करबू जब कर्मे में आग लागो रही तो केहू का कह सकता जाने तर इतना दिन से बर्दाश्त करते रे पिया काढ़वा के कल के पी के उ मरले बा मैं बर्तन बेच देले बा पलंग तोड़ देला बा हम क्या ही रे दाद बतावा हम जानत रहनी न तो ऐसी करी जादी ठीक कनिया आगनी ह त मानी जाना जी हमनी का बे अरे तो कह तोरे घरवा के पूछला तोर माई बाप मर गइल तेहू जाके भीख मांगबे का कह दिया बे हम भौजाई जिंदा बाड़ी ठीक नो इतना दिन से पाल पोस के रखनी जा का है आज हमनी के ना नंद पहाड़ हो गल बड़ी देहिया पर चुप रही चिंता मत करी देखे में एक दिन जरूर हुआ इहन मुंह उठा के हमरा नहीं के जाई के हो जाई हम चाहे कुछ करी जी ना विदाई करो जी हमनी के विदाई करो जी मारे पीटे खातिर भले सोहनी रोपनी कह के ए जे नहीं यार अपन जिंदगी बिता ले लेकर पिया काढ़वा के लगे ना हमनी के काहे खातिर नहीं जा जी चली त घरे चली उठी हमनी के बाइन जानू हमनी के खातिर अब कुछ करे के जरूरत नहीं है कटल गाड़ी रत का तोरे के खाए कर नहीं का दलिदर हुआ सन तोर भाव जाई त अपना भीख मांगे ने तोरे कुछ ना बुझेले देखे बुझी जी भिखारी पैसक बनिन जा दू रोटी हमनी के ना जुड़ी नतिया हनी का मीरा के का उखा देला सन हैं अमीरो के दिल से गरीब बात न हनी के दोगला खानदान गुह खाला सगरी घर में हां जी हम जानत रही नांगटा परिवार हो तब हम का कहीं घर परिवार देख के बियाह कर दे जब पूजा करे बैठे रहे तबे उनका के भेज रही छोटको के गोइठा ली आवा बाकी गोइठे साथे गोइठे बन गइल बड़ी अभी तक ले आवे के ठेकान बा जहां जा लीनु 10 घंटा पाए के तो 20 घंटा पावेली अरे जा हो हमरा ऐसन बिया गोतनी के संभाल ले बिया कहां गइल दीदी जी घर में तो हमरा कुफुत हो गइल आ गइलू हां फिर मरले होई हन नंदोई जी ते ऐसे भाग के फिर आ गइली दीदी जी हम कहां कहनी कुछ कहानी कने आ का है तारा के तो भेजनी है गोइठा ले आवे के किनकर के ले आवे के भेजनी है ऐसे कहत रहनी कि हम ना हम छोट को देख के इहो जरूरत रही सब के देख के जरूरत रहता हमरा के बैठ ऐसे नु कहत रहे पिया कर सकता बियाह कर दियो लो एक दिन हमरा सुख से खात न रहत नहीं रहती कर हां ये बुझी अपन चलवा रहन के ना कहिला अरे हम ई कैसन मान जे के दुल्हा से बातो सुनी ले जानू तो उनकरे दुआरी रहिला जे हम एक बार हम माई कह देले बिया कि जइए बियाह क के नु तो दोबारा आवे के नहीं खाओ मर चाहे तर हो जी हमरा ऐसे मर्द मिले रहे तो ऐसे ससुराल नु तो एक दिन केहू टिकट ना हम तो बाद से टिकट एक बार केहू मार ले त आदमी शक रह जाला बेरी बेरी रोज रोज केहू मारेला तो ना केहू सहेला ए छोटको तारा मरिया नु बाबूआ जी तो तू भाग जाई अपन नहीं है ठीक बनू देखिए दीदी जी जेकरा मर्द मारेला डांटेला बोले
लेला कपाल पर का रखेला के ना पियो तो बने ना कमाई के बने धमाई के कहां से घर से खर्ची चली सुना हाउ गो जाके आंच बुताइल बा जाके गोइठा लगावा जा जा ही भर दीदी हम कुल कर दें। चलिए दीदी पानी पी ली जा पानी लेके गोड़ उठ धो द जा आई अंदर आई तो धो द चली से बुती आइली से जब हम आगे तब ये लग हमर बाप माई मर गन तो सब बुती आ गन हमरा हां उधियाई रही त रखती जना जब देखा तो तब भाकिए किया पढ़ा लग रहेलू। बाप रे बाप गर्मी पसेना शरीर थाक जाता मजदूरी करत करत। बाबू कहत रहलन कि पढ़ ले लिख ले तो दिमाग में कुछ घुसल ना। आज पढ़ले लिखले रहती तो हमरो घर दुआर पक्का क बन गई थे। माटी के घर में अच्छा लागत नहीं के मिजाज थाक गल बाटे। नंदनी ए नंदनी तन पानी ले होता एक गिलास आवत तनी अजी का कहतन बोली प्यास लागल बा तनी काम प्यास लगल बा नौकर कर का बैठल बनी घरवा में हां कैसे बोलत तारू हो काहे ना बोली राउर नौकर बलाई में राउर बहिन के नौकर बलाई बनी का राउर बहिनी आ गइल बड़ी कपार पर मंडे तो कैसे बोला तारू बहनी आ गइल बता का हो गइल लागल बिया तो टांडा करिहन चढ़ के बैठ के तो ठीक लगी निक लगी देखा अपना जबान में ताला लगा ला ठीक बा ना हमार जबान में ताला मत लगाई अपन बहिन के कहेंगे घर में ताला लगाई तू मत आओ को भाई कब आई अभी नहीं आईली है अच्छा, आईली रोते गावते दुख पड़ला जब आईली विपत्ते में रहेली 24 घंटा का लड़त रह जाओ हमरा खातिर का भइल बा बहन कुछ न जानते बड़ा उनकर हाल की दिन भर पिए के बना कमाए के बना धमाए के बा मैं घर के सामान बेच थोड़ देना थोड़िया बर्तन काहे ना कपारा पल्ला बता मार के मार देली रे खाई जिंदगी भर रखम कपड़ा फोड़ दिया आज नहीं खेला तो मरद के मार पड़ू हमरा संग ए जी हमी देखी नाना जी हमी का मारी जा चाहे झगड़ा कर जे कुछ भी कर जे मरन मेरा नु कते घर से भागत नहीं रो कम बोलो ठीक बा ना इतना त घर में आवेला त चिड़चिड़ाहट करे लगत पैसा घर में इतना त जी 2 दिन खाती आवेला त मेहमान 2 दिन खाती अभी त आवेली 6 महीना बाद 10 महीना बाद जाली उ कौन मेहमान इतना आ जाले एकर घर ना आ गेल बे त देख के जरा तड़ू हाय का हो लागल तो अब हम जरबे नु करम भाई बहन बतियाई जा पसर के एकरा ऊपर दुगो जरा बटिया तू औरी जरावा तड़ू ना का भइल बटे बताओ ना आ ठीक है नु यो कहत ऐसा दोनों हमरा से लड़त ऐसे तो ठीक है छोटकी तो तन ठीक है भी तो औरी कर बोलेली ऐसा मावल ना चाहत लेकिन तब भौजी कहत है छोटकी की चल चल घरे चल घरे ओ जे रही 4 दिन या 8 दिन मन को त कहत केनो चल जाई केनो मर जाई धिमला जाई केनियो काहे बुची ऐसे काहे बोलत है तोर भाई मर गेल बा का हां ए जुराओ ना 5 महीना रहो 6 महीना रहो के बोलता ओई घर में कार है जब घर के लोग उधवा उठा दो त बाहर के लोग त कहबे अरे नु करी कैसे वो बोल दी ओकर जबान फाड़ दे हम बोली त ठीक बा ना देखत नहीं की त सामने तरह के मार के चल जाती है और न त कदर के जबान फाड़ देब अच्छा चल चुप रह ए बार तोरा का चाहिए का खबी बता हमरा कुछ ना चाहिए नूने भात खा के हम अपन जिंदगी काट लेब हम तो जान तरीका में किस्मते में आग लागल बाप माई मरल एगो दुख उ रहे एगो मरद वैसे ने भेटा गइल जिंदगी में का जाने का होई हमरा टेंशन मत ले ठीक बा ना हम अबे समझा दे तनी पाहुन के ठीक बा ना सुझिए तो हम लतियबो करम करा के दिन बात तारी खाना में सुत तड़े ओई जे रहत न ओई जे पियत न अच्छा बहन तू चुप रह बाप रे बाप अथ हो गइल बाटे दूसर लड़की आवेली ससुराल से नैहर तब नैहर के माँ भाई भौजाई के मान मर्यादा रखेली स नीमक के रोटी बा कुछु बता खा के अपना रहेली स ना ए भैया हई ला द ए भैया हौ ला द काले बताओ आई रे मुर्गा आज कहती है कि मछली लिया द काल कह के मटन लिया द बाप रे बाप इहो लड़की दम अत क के रखले बाड़ी जात भी ओकर भतार से कहे फोन क के ये काहे लिखल लिया जात जैसन भी बात अपन सामने न रखब हमी के बन जा नैहर ना के नाम ना लिही ले जा ए जैसे जाए के जात भी ओकर मरद भी फोन करे हेलो हाँ हेलो हाँ का जी अपन मेहरारू के लिए जाइम कि ना ले जाइम के बोलता हम बोला तनी उनकर छोट भौजाई अच्छा हाँ बोली का समाचार बाजी का समाचार बा कुछ समाचार ठीक नहीं के जब से राउर मेहरारू आ जाली तो अच्छा ये बताई राउर बुझाला ना तो ई रउआ लोग इहे संस्कार सिखैले बनी जा ए जी देखी हमी के नु संस्कार अच्छा सिखैले रही जा अब जाके ससुराल में कोई टांडव करी त केकर जी सास ससुर के ना बोली बर्दाश्त होला कोई करो बर्दाश्त ना करेली बताइए जब माई बाबू के खाना ना बना के दिन तो माई बाबू बोली ना वही खातिर खिसिया के भागल बड़ी हम ही अपना सास के 4 बजे भोर में देत रही बबुआ जी खाए के अच्छा ये बताई बियाह से पहले हमरा फोटो नहीं खींचल कहती करियावा बात पिएला आही दादा बियाह करे खातिर नु उतमतल रही हमर बियाह हो धधाई रही ठीक बनू आ कहत चुपचाप नु लेके लिया जाइए इनकरा के हमी का बहुत आत हो गेल बन इनकरा से अरे हम कैसे लिया जाई
कैसे लिया जी भाई भी फोन करी ओकरा भी फोन कर पर मेहरारू भी। अच्छा ठीक है बा, अब आओ तो रहुए लोग देखम में समझाइम जे बिना हां जल्दी आई, अब हमरा से बर्दाश्त नहीं होत इनका बर्दाश्त। ठीक है बा, बोली ठीक बा रखतन जी। ठीक बा। हां ये दादा जल्दी आके लिया जा दादा। अरे कहाँ बड़ू हो नंदनी सुन तर। जी भैया अरे छोटको लाई पूजा पाठ के कालता है। ए भैया जी कहां से तनी रुकी ना। का बोला एगो बात कहे के रहला जी, दीदी जी के तनी समझाई ना, आपे समझा सके ना, हम का बोलम, छोट न हई। का कोई लेबिया हो बताई नंदू जी के फोन करके आप हमारे ढेर खुना सा शिकायत आ कहली है कि बुची जी के ले जाइए, जिसे बताई बुची जी हमनी के कपार पे पहाड़ बानी। छोटको हम के जाना तनी के देख जरुआ ही है। हमार बहन जब से आ गेल बिया घर में ना देख के जरत या उल्टा सीधा बोलत या, हम अबे ओकर के समझा देतनी। देखिन भैया जी मारम मत, लेकिन बोल देम जरूर है कि ऐसे ना करल जाला। अरे मारो मत, लतियावे ला काम ना करती है ऊ ना तो बाद में हमरे के काम के छोड़ के लड़ाई लगवा देले हम मर दल। अच्छा चलो कुल बात छोड़ो, हम समझा देते नहीं पूजा पाठ की तैयारी करो ठीक बा। ठीक है भैया जी। हां हां सखी बोलो। अरे का जाई कपड़ा अरे मोटकी तोरा दिखाई नहीं के देत आंखों मोटा गइलो का खात अपन लड़लू हमरा से, हम लड़े नहीं का सखी रखतनी हम लड़नी है, हम बतियावत आवत है तू घर से निकल तोरा दिखाई नहीं के देता त तारा किया फूटर लगा ढेर दिन से बर्दाश्त करते ना, अब ना करब जल्लू ना। जितने बोल तो उतना साथ उतना करता पहले घोंगा के मुंह धीरे ही खुलेला बाकी खुलेला। ई का कहता नहीं दीदी जी, अपन करवाई खेत तो कहां कहित लो। तू हमरे बीच में मत बोली हो त काहे चाहत बोलता नहीं। चल जा अभी से ना तो कहां के जाई ना जाई ना जब बाप माई के जमीन ले नहीं से उठा के करा ऐसा आदमी ने चिल्लू भर पानी में डूब होई जाने मर जा तब से कागिन दुनिया में ना होई। हम काहे ना मारे, हमर भतार मर ले बा कि हम मर जाई। जब से तब से खाली फूफी में भइल बनी। अरे कैसन बड़ ननद हो, दूसर कई आदमी रही तो अपना बर्दाश्त करके ना रही। दीदी जी करे जा बनी तर करे जा बनी हो। जब देखा तनी तू हमार बहन के देख के बोला ताड़ी उल्टा सीधा बोला ताड़ी काहे रे काजी का मारता है हमरे खाना का मारता ये मार के मारे ना दब दब गला मर जेबू ठीक बा ना। जा तो छोड़ दो भैया। हैं का बोला ताड़ी ओकरे के हां हमरे के मुआ दी अपन बहन के ना देखनी करनी है। एगो तो चरले बुतले आइल बिया जू घर है तू ओकरे के और जाओ ताड़ी बुताओ ताड़ी। हां तो एक कपार पर राखी सब गांव नगर देखी थू थू करता के करता तू के करता हो एक देखी गांव में जाता नहीं हम जाता डरा मत तू कहले बड़ू हम ना दूसरे को बड़ू हम जात नहीं ऐसा तलो अच्छा काहे देखी अरे हम ना रम बेइज्जत करा के दिल में सुकून पड़ल नु करेजा में ठंडक पड़ गई ये चाहत रहू। अरे जा ये चाहत रहू कि कभी मार खाओ अपने तो लात जूता खा के आल नु मरद से तो हमरो मां से खिया दे करेजा में ठंडक पड़ गई हम ना रह जा दीदी बात कहीं के ए जी जा तनी हम जाई बुका जाई विपत्ति उका जाई घर छोड़ के हम जा पर हम ना रह तोनी के दीदी रहे दी काहे के जब हमर बापे माई मर गेल त जा हमर के अपन बा तो हमनी के बानी जना जी, काहे के जाता नहीं आप ज्यादा मरद कम लात जूता खा ले, लेकिन ये का बात हमरा साथ नहीं के भले पिया तो का मारत तो का, लेकिन कब इतना बेइज्जती ना कोइले होई कि खइले खाली जाए रहले खाली जाए कुछ खाती जाए दी दीदी काहे पूरा मानत रही दीदी जी के बात के छोड़ दी। आखिर मैं जिंदगी थोड़ी ना निभाई जाओ उनका बोला के लिए हम जाता नहीं अपना ससुरा जाते भाई ज्यादा छोड़ दे माफ कर दे ओकर चलते हम भइल बात काहे भैया जी काहे बोल दिमाग खराब हो गई ओके अबे ले आवतनी पकड़ के मारतनी मुआवतनी ड्राई हमार दिमाग बहन इतना मत। तू हो गई।